बाप रे बाप, ए घर के तब फुटानी देख देख के हमारे एकदम एड़ी के दर्द कपारे पे एकदम चढ़ जाते हुए कि आदमी करस तो का करस। हमार मर्द बउए कि कमात कमात ओकर देह सुखा के अठई बैल जाते हुए आ ई लोग के नु साग भात पर ना काम चली, 4 तरह के सब्जी चाहिए या ऊपर से रहर के दाल चाहिए। कमाई के तो बउए ना खाली फुटानी झरत रह के हई ना खाइब तो हम ना खाइब। ई लोग के बर्गर आ मोमो रोज द त निक बाटे, एक दिन सुखले खा जी तो ई लोग के अटके लागी आ ना दना तो होके लागी कि केता मर्दा के कम में पे घमंड कइले बिया। अरे त काहे ना करम, हमार मर्द कमात हुई तो हम ना जानत कि केतना ओकर मेहनत परत हुए। ई लोग के का बाटे, ई लोग का बउए कि खाली बैठल बैठल खाए के बाटे और बहुत ढीले के बाटे, ओकरा आगे काई लोग के काम बाटे। सास बाड़ी त वही तरह बउए कि घर में सब्जी ना बनी त दाल ना बनी। तनी 100 रुपया देबो। काहे फेणवा पर फरल बाटे, जा तनी चढ़ के हिलाई तो गिरी त ले ली। हां ऐसे कैसे बतियावेलू हो? ऐसे कैसे बतियावेलू हो? कैसे ना बतियाई हो? तू लोग तो रोज यही तरह एक चीज है घटा रहत हुए। तो का हो 100 रुपया दिए तो 500 रुपया दिए। मतलब भैया कमा के तोहरे किने देता ना, तो 100 रुपया में गईनी गुजर गईनी हम। तार भैया कमात तार भतारा नहीं कमात क्या होता हमारा भी बहुत ढीले के 100 रुपया दिया तो 200 रुपया कहां ले दिया हो? लेके ढंग ना हो के एकरा से कैसे बात करे के चाहिए? क्या गोगोड़ू ले जेबू हमरा के कैसे बता दे कैसे ना बतियो के चाहिए? तोहरा भैया तार भतार भैया ना देखो तो हम तोरे मतन भौजाई के जा के पैसा ना मांगत रहनी। घर के स्थिति नहीं के देखल जात अब पैसा दिया पैसा जाऊ तो 2 दिन रहे तो भौजाई मार के खेद ली से तो नैहर में गुजरे ना। ए बुची भौजाई त मजाल लिखे के सकला हमरा के हूं आले आना कहलो जानलू ना। हां तो जैसे खानदान रही है माई बाप सिखाई वैसे ने ना खानदान पर बोलो दिन राखी के ढक जी सारा के खींच ले हम जानलू ना। तो देखा तो हमर हाथ भगवान देले बड़ा ठीक ना, हम खींच का कर लेबू हो कर लेबू। हमार मर्द कमाए वाला सब जन बढ़ के खाए वाली त हसना फुटानी बाई लोग के खकल शादी बियाह उ कइलस अमल काइन हो गइल बड़ी ई काहे ना हो खमल काइन काहे ना हो खब हो आ अपना मर्द के कमाई पर मल काइन बोल बनी तोहरा ना तो हमरा भाई ह हमरो भाई होते त का भी भाई होई त हां काहे न टिका करा गेलू भाई वे होता तू जा टिकवा ले भी यही तरह आइल बनी क्या फोकट के रख ले पड़ू हमरा के बेशरम कहि नहीं क्या करनी है पैसा नहीं खेत हां नहीं खेला शरम घोर के पी गेल बनी क्या कर यही मेरा कुल शिकायत माइले कर ठीक जा ना घर में तार माई के क्या कर ली हन बेशरम कहि की का हां बानी बेशरम देखा बेशरम हमरा के हमर सास ना हमर महतारी ना हो कितना गलज के बोलबो तुम सही ले तू हमर माई ना हड़ू जो ना बाबू तो ने धर मान ले हम ला शरम है नहीं खे बाप माता तो कहिए दले बनी कहिए दले कि घोर के पी गेल बानी का कहना हम बता है बस पी गला हां पी गेल बानी पी गेल बानी का कहना देखा बाजा मत हमरा से बाजा की तरफ से जाई जी वाले देख नहीं खे तो देख लिया हम ना असल बाप के बेटी है ठीक ना घर से खेदवा दिए लाख जा ना हमरा माई के दिए ने पहले करवाओ असल के और की का करो तारा खुद पता चल जाई असल के दो गला के आवतड़ी देखावे तार माई असल के बाड़ी तो तू ना रहबू जब देखो तब भिखरियन मत हाथ पसार के आया जताड़ी जा कि नहीं पैसा दिह पैसा जैसे लागत है कि फेड़ा पर फरत हुए कि गइनी आ फेड़ा पहले तुर के ले के लोग के दे दीही। ई आदमी करत करत मरत हुए ई लोग के खइले बिना खाते खाते मरत ही जा ठीक है कलबा खिसा में कोई खाते खाते मरला कोई करते करते मरेला। अरे का भइल बुची जी रोवतनी? अब घर में हमर कदर बाटे हम तो कुछ नहीं की कूड़ा में से उठा के हमर माई हमके लिया के घर में रख देले बिया। काहे से कूड़ा कचरा कहतनी अपना आपके कूड़ा कचरा बनी एगो नौकरानी भी ना रहले जिससे हम रहतनी हे भगवान जी कब मर जदी त ठीक रहल। हां काहे मरम काहे ऐसन गलत बात बोलतनी? गइनी भड़की भाभी के 100 रुपया मंगनिया तुम्हारे हम खानदान पे चल गइली ये का दुनिया ऊपर एगो बड़की दीदी के ना खाली पैसा के घमंड हो गइल बा। अरे जितना एगो परिवार कमावेलन आ एके जन कमावेलन त का पूरा परिवार नहीं के चलावा औरत कमाते लेकिन दीदी जी के बाटे तो हमरो तो बतावा भाई हम यही तारा मरद के कहना छोटका भैया से कि तू कमाइल दबाइल कर कि तू रुपया खातिर ना जम पैर का जूती बनल बानी। हम तो खुद उनके के कितना पेर ले बानी कि ए जी तनी को कैसन काम खोजे तनी जी जे रवा के काम नहीं के मिला तो झाड़ू पोछा कहीं सुपर वाला काम नहीं के मिला तो वो काम करे के पड़ता है। कहीं मर पिट जाए कटा जाए लेकिन घर से दूर चल जाए तेल डाल के सूतानी त मार कचर कचर कइले बाई दीदी जी के करू डीएनए चेक करावे रे चेक करा चोरी के कर ओकर मैं करवाले रहे का चेक रे कि हमारो चेक हम सुतल सब ओकर बात सुन ले बानी 100 रुपया भइल बिया ऊ हां जाके इतना उल्टा सीधा हमरे के बोलती है इतना बोलती है कि हमर आंखी देखले बिया सही कहाला कि सच्चाई बात छिपेला ना कभी
आज न त काल निकलिए जाला कैसे कहू तो कहल जाला छोड़ा का कहला बिना कहानी होए रहिल बाटे का जरूरत बा कहला के अच्छा छोड़ दे का लड़त रहते जे मैंने अब पैसा मांगनी तो लड़त रहिया लड़े के तो वो सिखा ले बिया हमार बाप मैं नहीं के लड़ ले के हम सिखा ले भाई नहीं घर में माल काहे देखैया जा पैसा मांगे तो एथु करे लागत जे चल चुप रह चुप करी चली त नटंकी मम्मी जी सूती जाई छोड़ दे का सुता दे बुझा तो हलो आ तन सुता ना दे बुझा ई देखा रहल बिया ठीक न कि हम त करते बानी छोटकियो लागल करो आ जहां त जाई तहां नंदी करी त ऐसा ना का बुझले बिया का देखा रहल बिया कि हम करते त छोटकियो करो आ हमर नंदी जहां जाई तहां करी त हमारा नियर बात इनकर गुजर बा बहल बिहाल आइल बाड़ी त रखले बानी बात बतिया बतरी अब का कही एके गीतिए गाँव गाँव त मुंह में घाटी पड़ गइल बा मरद के कहत नहीं एज लेटरिंगो साफ करे वाला काम नहीं मिलत ऐसा कौन काम खोजे चल गनी हो लेकिन इनका तो उहो काम नहीं मिलत पढ़ लिख के का कैलनी कुछ ना आज बहिन के 100 रुपया खातिर इतना सुने के पड़ल ई कमाइतन त का एक उनके ना देले रहतन बेचारी के सुने के ना पड़ी लेकिन सुने के पड़ल हो आ दीदी जी के तो घुमाने बा पैसा पे भैया जितना कमाओ तरन बहरी से भेजो तरन त लहर बा पैसा के और बाहर सुनाता का कमी बाटे तारा हमके कमी नहीं खींची हां क्योंकि मरद कमाला ना त मर्दे पे सब कुछ शोभेला समझ गई नी ना कमी कमी है कमी बा नहीं कहां ओनिया जतड़ू जाना तनी कि भैया कमाता तो घर चलावत बात ना नहीं करे के मन करत रवा से ढेर आइल बनी रोज एक गीतिया गावत नहीं ए जी तनी काम खोजी ए जी तनी काम खोजी जा तनी खाली दोस्ती यारी के साथ में मतलब घूम के आ जाता नहीं हां कमवा मिली तब ना हम करती मजदूरी करत नहीं कि 300 ले आवत दुनिया के काम मिलता अरे के काम नहीं मिलत आगे लाग गेल बा पूरा दुनिया के काम साग सब्जी नहीं खिचलावत सागे सब्जी न चलावतन जी आज बूची जी 100 रुपया मांग ली दीदी जी से खानदान के कट के धो दिली हूँ चिलैले से ना होई कितना रोवत रही बूची जी हैं दीदी जी कहते इतना कौन चीज के गुमान बना अरे रोज रोज तो जाते बानी हम कुल एनी सोनी परीक्षा देतनी अब फेल हो जाता त का हां जी नौकरी ना लेनी त का कहनी पढ़ के झूठो के ऐसे अच्छा त ना पढ़ल होती ना हुए ठीक रही छोड़ा जाए द जैसन कहत वैसन सोचत जातन लेबर ई वाला नौकरी करे हां त करम ना त का लेबर के काम करी इंटरव्यू भी देत रही कोने फॉर्म भरी एग्जाम दी ई कुल ना करेला का मर्द लोग छोट छोट काम करके अरे कोनो काम करम 2 रुपया घर में आई नु केहू के सुने के त ना पड़ी लेकिन यहाँ तो अधीन रहे के पड़ता दुगो बात सुन के रहता नहीं मुंह पे चाबी यही खातिर ना लगेले बानी कि हमार मर्द के नौकरी नहीं खे आए इनका के नौकरी लग जाए तो केहू के बात बोली बर्दाश्त कर लेम कैसन बोली बर्दाश्त कर लेम हम लेकिन नौकरी ना नहीं लागल ई कमाई तन त केहू के सुनती हमें को बोली अब बोल देती कोई हमके देखा हो तेल नखे की तरकारी छौका हैं तरकारी चीर के या कथरिया वही तरह धइल बाटे इहे ना बाटे हां आज हम पोस पाल के पैदा क के पोस पाल के बड़ क देहनी बियाह शादी क देहनी ताजी भातारे वाला भइल बिया इहे ना बाटे अरे हम ना जननी हो दादा की आके घर में हमारी आग लगाई हां तब त बियाह होके जाता त हमार महतारी बड़ाई करे लागत तरीस आयो ई नहीं कि से कहत कि हम फोना पर अपन लइके का सिखाई कि ना सिखाई बतावो हे जब बैठ के चिल्ला तनी बा प्रभाव पड़त बा हाँ हमर मर्दा कमाता तो कम से कम तेलवा मंगा दी तरकरिया छौका ना का चिल्ला नोरिया पर बैठ के का चिल्लाता नी आई इहे त कहतनी का कहतनी पैसा रुपया लम्बा लकाई देखाव तारू आज हमर लइका आज हमारा से पाक हमर लइका बा लइका से पाके तू बारू का है एगो हमारे मर्दा के जन्म देले रहनी आ छोटका जना के नहीं खी देले अरे का पैसा उठा के ले रहनी कौन चाहे बेसी कमाला रे छोट हुए कम से कम बड़ हई तोरा सोचे समझे के चाही आगे के तू बाड़ी हैं आगे के बारे त का कर कुल लुटा दी बिना मेहनत के पैसा आवता का सब का है आज भातार का पैसा वाला भइल बारू हैं पैदा क के लेके आइल बारू सोचा कि हम पैदा क के ले आवेला जी के ले आवेला रउआ अपन मर्दा के पैदा क के ले रहनी आई अब इहे त बाटे अके एगो बात कहत चार गो कहबू काहे न मैंने कहम जतने दावत ने कपार पर वालों के चढ़ के होरा भुंजता नी जाई आदमी पर तरकारी चीर के धल में छौक दस हमर करे जावा में तो छौकाई तो सबे खाई ना छौकाई तो सबे ना खाई काहे दू पैसा सब कमा पैसा हम खाई कमाता त तू नहीं खुद दे सकत नहीं खुद कर सकत को घर ले दी को घर ले शुरू से आज तक हमें घर से चलावत नहीं घर के चक्का तो छमकुआ सब्जी ना घोटाई त आलूए बैगन के सब्जी हमरा के चाहिए त बिना दाल के ना कबो घोटाई हमरा के रोज रहर के दाले चाहिए त केकरा में फुकानी झर ले भाई चाही ना हो चाहिए ना हो धर चपाती के चाहिए जाके अपन ले ली कल ही जब बियाह कर करे हां खा ल करे जा हमार
ई खात बटल बड़ी से तू खाला हमर करे जा जुड़ा का मैंने सही कहा कि तू सुधरबो कि ना सुधरबो ई बता ले आवो चाहे मत माने काची का के हाथ देखली बड़ू सुधारबू कि ना सुधारबू तो घर में खाए तो स्वार हो गई काची तोहर तरिया के सुधारबू कि ना सुधारबू इहे ननद के बोली हटे बोले के तोरा सामने के तेरा तनी जा डेरा तनी तू जा। तो हमारी का पोस्ट ना पहले रौरा से हमर हाड़ का पतोगे ना जन नहीं और का के कापी तू रौरा से हमर हाड़ का खानदान का पतोगे बटले बड़ी देखी हम खानदान पर मत चिंता खानदान पर मत जो तू खानदान पर मत कब रह खानदान पर कोनी जी हम तो जनता बनी गुजर खानदान में हम आगुल में तब खानदान पर जाइन कैसे जा पिछला भाता त लोड़े के खाली मुंह बोले रहत कुछ ना मम्मी जी बोला तो ढेर रवा के कितना बार समझाई नहीं है कि मुंह मत लागी मुंह मत लागी अरे रही तो खाए ना रही तो ना खाए कोवा ने कर प्रभाव पड़ता तो दीदी जी के भैया जी का पैसा के कमीनी जो मिलता ना सब कमीनी रहे दीदी जी के पास हमनी के चोखे भात पे दिन चला ले आज हमन मर्दे न ऐसन बड़न हां मर्दे के चलते न दिया लोग सुने वैसन बाटे हमर हमर के 1 रुपया आवे जाए वाला त का करे के बाटे छोड़ दस जाए दस यही से मुंह हम मत देखी मम्मी जी हम ई नहीं कहत कि लोग उपासे रही जा उपासे सुती जा लेकिन ओतने भर खर्चा करी जा तना चल बन जा हमरो देखत कि दू गो लड़का हॉस्टल में बाड़सन आरो वाला लोग कहब जे कि 4 गो सब्जी हमरा के चाहिए रोज चल जाए दे जितना बोले के बाटे बोल सा कल सा का करे के बाटे आज दिन दशा उ भगवान देखावत न तबे न त हमार बेटे के कमी ई रखत तरीके है खराब ना होखेला जन्नी न सब अपना कर्म के होखेला त जाए दे नौकरी लाग जाई त तू बैठ के खई है अपन ए सुनी ना पूरा कर ली है सुनी नौकरी घर में बैठला से ना लागेला जन्नी ना बाहर भीतर दौगला से पता कोइला से नौकरी लागेला हमरो आज मर्द घर में बैठा रहतन त वो यही तरह झखतन के का करी या का ना करी तो बिहार का पल्लू पकड़ के रखला से ना हो जाई तो हम के काहे ऐसे बोलत हैं दीदी जी हम के खुद काहे ऐसे ईमानदारी में बोलत गलती बाटे समझ आली देखी रे जी चारों हम तरफ इतना बेकार बेकार ना होनी जल्दी जाना खाए के नहीं उपास करे के केहू के तू कुछ मत बोल अपने हां के कमाई निमन रखा बात जाई कह देला पर सब कोई के तांच लागी जाते लेकिन हाला मम्मी जी कइला से कुछ काम ना चलिए भौजी केतना तू बोलेलू हो नहीं की कमा तो खूब बोलत रहू हमारा मेरा रुके आए पैसा वाला मरद पागल बड़ू तो खूब चलो जतावत भाई बात के पैसा वाली बिया केहू के लाते तर रखले रही हाथे तर ना राखी चलो हां जी उ दिन में तो सब भुलानु गइल कि जना घर 1 रुपया लुटावत रही आज अपन बाल बच्चा खातिर दुगो रखत त सब के आगे लागत हुए अपन बुझाता कि बाल बच्चा के आ तू सोच कि हम कैसे 9 महीना पोस पाल के बड़ से आन क के बियाह शादी क के उतार देल एगो बनी बात बताई। भतार वाली रुपया वाली बात बताई लोगा बाबूजी ने हमरे बाबूजी जब बुझाता गरीब उतना शांति, तबियत खराब शांति, है, बात- और हमें बात नहीं नहीं क्या जी। बतावे के? नहीं हर से मंगा ए, पैसा ना रवा के देले नौकरी मिल गेल बा हमार हैं नौकरी मिल गई बा हां मिल गेल बा 21000 के महीना जाए दे भगवान हमरा कुछो घर मिलल में हो ना। भगवान के नियो से तो हमनी के दिन दशा लौटौलन हे भगवान अब बोला जा कितना बोलू? चेतन हम ढकल बनी हम ना बोले जी बाबूआ जी उसे ना बोली जी जाना आज तो हमने का 4 वर्ष भइल नहीं बानी ज्यादा हम आज एक दिन माना कोनी त सब कोई के नजर में गिर गइनी आ सब दिन जब देत रही त सब आगे ना लिप दिया काली माई के तो घर ना देबे बोलल जाला भौजी तू तो बाड़ू तो खाली हई दिया तो हई के ना अब झगड़ा झंझट हैं? छोड़ा अपन अब इज्जत कमाई अपने रखा बच्चा जाए के बाटे मानतनी कि ई सब हमारे के ना तू बता माई तू तो आज बोलते जाके रही कहा हमारे नहीं नौकरी लगा हसले घर बसेला हसले घर बसेला चल चल जाए दे ओकर ने के समझदारी तो तोरो ने के समझदारी जय दिए भगवान जी आज हमर आज कठोरे बनला के वजह से बबुआ जी के तो आंख तो खुलल न कि नहीं जाके अपन नौकरी के पता लगैलन अगर ये आज हम ना बंद कैले रहती पैसा दिहल तो घर में बैठल रहतन आ ओई तरह निका में मतिन पड़ रहतन जय दी कोई सहू तो भइल न ओसे का बुरा बननी सब कोई खातिर तो उनकर तो दिन लौट आइल न नमस्कार प्रणाम हम सरिता सिंह और सोनी सुमन हमने की वीडियो कैसा लगा रहो लोग कमेंट बॉक्स में अपन विचार लिख के जरूर बताइए जा और देखिए जा जैसन काम ये वीडियो में हम कठोरता बन के करनी अगर कोई के कठोरता बनला से कोई के दिमाग खुलत बा ऐसा करी जा और कोई के सही रास्ता पे आ जाए जा अगर वीडियो अच्छा लगल होगी तो दिल से लाइक करब जा और चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब जरूर करब जा एक के साथ लेते जा विदाई अगले वीडियो में फिर से मिले जी तब तक खातिर बाय बाय